एक राखी को धागा लें, ऊ थाली में दो लड्डू रखें। वो भैया को इंतजार कर रही कि भैया आ जाते तो हम भैया की कलाई पर राखी बांध देते। और बहन देखो आप, जब छोटी सी थी वो लड़की, तो कोनो कारणवश छोटे में ही बाप मताई जब शांत हो जात, वो जैसे ही शादी होके ससुराल जात, तो उते कोनो घटना ऐसी घटत कि उते उस लड़की को पति भी परलोक सिधार जात, तो बिल्कुल अकेली हो जात बा लड़की। जब रक्षाबंधन को त्योहार आउत, तो अपने भैया से बोलत कि भैया देखो, अब सोच रही, दोई गालन से आंसू का बहुत जा रहे, वो सोच रही कि भैया देखो, अब बोली कि भैया हेरें बाट तुम्हाई, भैया हेरें बाट तुम्हाई। ई तुमने मोए बिसराई, ई तुमने मोए बिसराई, भैया हेरें बाट तुम्हाई। देखो, बोली बा लड़की के भैया, जी दिन से हमारे पीरे हाथ भए, 8 साल हो गए हमें ससुराल में रहतन। गांव पुरा की सब औरतन के भैया आउत हैं, राखी बंधवा जात हैं, लेकिन 8 साल से तुम हमारे इते नहीं आए। देखो, 8 साल से ना आए लुआवे, 8 साल से ना आए लुआवे। 8 साल से ना आए लुआवे, 8 साल से ना आए लुआवे। 8 साल से ना आए लुआवे। देखो, रोउत जा रही। 8 साल से ना आए लुआवे, 8 साल से ना आए लुआवे। जब से मरी मताई, जब से मरी मताई, भैया हेरें बाट तुम्हाई। देखो अब, बोली बा लड़की, भैया, बैठी धरे राखी को धागा, बैठी धरे राखी को धागा। बैठी धरे राखी को मिठाई भैया, हेरें बाट तुम्हारी भैया, हेरें बाट तुम्हारी। देखो अब, सबरी औरतें अपने मायके जा रही सज सज के। बा बेचारी अपने आंगन में ठाड़ी होके निहार रही भैया कि भैया आ जाते। काए? कठिन गरीबी मोरे घर में, कठिन गरीबी मोरे घर में। कठिन गरीबी मोरे घर में, कठिन गरीबी मोरे घर में। कठिन गरीबी मोरे घर में, कठिन गरीबी मोरे घर में। इतनी गरीबी है भैया कि हम किराओ लगा के उते तक नहीं आ सकत। सबेरे खाबे के लाने है तो शाम को नहीं है, और शाम के खाबे के लाने है तो सबेरे के लाने नहीं है। काए? कठिन गरीबी मोरे घर में, ये होत ना गुजर हमाई, होत ना गुजर हमाई भैया, हेरें बाट तुम्हारी भैया, हेरें बाट तुम्हारी। देखो, बिल्कुल आखिरी में मैं बोली, जब भैया की आस टूट गई कि अब भैया नहीं आ रहे। देखो अब बोली, भैया, छोड़ गए बे नेऊ तुम्हारे। एक ही सासरे में आके हमें अपने आदमी को सहारो तो, तो आधी उम्र में बे हमें छोड़ के चले गए। भैया, कम से कम अब तो राखी बंधवा जाओ। देखो, छोड़ गए बे नेऊ तुम्हारे, छोड़ गए बे नेऊ तुम्हारे। छोड़ गए बे नेऊ तुम्हारे, छोड़ गए बे नेऊ तुम्हारे। और घर के मीत ना भए हमाए, घर के मीत ना भए हमाए। घर के मीत ना भए हमारे, घर के मीत ना भए हमारे। अगर सास ससुर की, जेठ जेठानी की आशा करें तो वे हमारे लाने फूटी आँखन नहीं देख रहे। काय कत हैं कि मायके में बाप मताई को खा लो, इते आई सो आदमी को खा लो भैया। ऐसी बोलन बोल बोल रहे घर के। काय? छोड़ गए बे नेउत माए, घर के मीत ना भए हमाए। घर के मीत ना भए हमारे, घर के मीत ना भए हमारे। शिबू अभागन कहाई, शिबू अभागन कहाई, भैया हेरे बाट तुम्हारी, भैया हेरे बाट तुम्हारी। 8 साल से ना आए लुआवे, 8 साल से ना आए लुआवे। जब से मरी है मताई, जब से मरी मताई, भैया हेरे बाट तुम्हारी, भैया हेरे बाट तुम्हारी, भैया हेरे बाट तुम्हारी।